बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं मुदस्सिर स्पीक्स और उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। नाज़रीन, सोशल मीडिया पे एक वीडियो वायरल होती है। एक माँ जो है वो रोती हुई इस वीडियो में दिखाई देती है और उसका जो मौक़िफ़ है उसका ये कहना है कि उसकी बेटी जो है वो 9th क्लास की तलबा है और उसको उसके प्रिंसिपल ने ज़्यादती का निशाना बनाया है। ये उसको जो है वो छुट्टी के दिन एक्स्ट्रा क्लासेस का बहाना बनाकर उसको जो है वो एकेडमी बुलवाया गया। बाकी दीगर लड़कियों को भी वहाँ पे बुलाया गया, लेकिन उनको जो है वो छुट्टी दे दी गई और इसकी बेटी को वहाँ पे रखा। साथ इसकी छोटी बहन भी मौजूद थी और इसमें जो है वो प्रिंसिपल ने इनको कोल्ड ड्रिंक दी और उसके बाद उसकी बेटी की तबीयत जो है वो ख़राब हुई। वो वॉशरूम में गई, वहाँ पर ये प्रिंसिपल जो है उसको वहाँ पे लेकर गया और उसके बाद उसके साथ मुबैना तौर पे ज़्यादती की। ज़्यादती के बाद जब ये वालिदैन वहाँ पर पहुँचे तो ये जो प्रिंसिपल है ये असला लहराता हुआ वहाँ से चला गया। ये मौक़िफ़ जो है वो आपने सोशल मीडिया के ऊपर देखा होगा, लेकिन इस कहानी का ड्रॉप सीन जो है वो अब हो चुका है। ये मौक़िफ़ जो है वो क्यों अपनाया गया और लड़की ने जब उसको अदालत में पेश किया तो उसने जो वहाँ पे इंकशाफात किए और वहाँ पर जो उसका मौक़िफ़ था और जो एक प्रिंसिपल जिसके ऊपर ये इल्ज़ाम लगाया गया था वो भी अदालत में पहुंचा, उसने भी वहाँ पे एक दरख्वास्त दी और उस दरख्वास्त से जो है वो ये तमाम वाक़या जो है वो क्लियर हुआ और जो वालिदैन थे उनकी जो है वहाँ पे होश उड़ गए, वो हक्के बक्के रह गए और मजिस्ट्रेट का अदालत का जो फैसला किया इस केस का वो भी आपके साथ तफसील के साथ शेयर कर देंगे इसी वीडियो के अंदर। तो लाहौर का ये इलाका हेयर बताया जा रहा है जो कि गालबन बॉर्डर के करीब है। वहाँ पे ये वाक़या पेश आया, जैसा कि मैंने आपको बताया। एक वालदा की जो है वो वीडियो आती है जिसमें वो रोती हुई देखी जा सकती है। उसका ये मौक़िफ़ भी मैंने आपसे डिस्कस किया कि उसकी बेटी को एक्स्ट्रा क्लासेस के बहाने एकेडमी बुलवाया गया और उसके बाद उसकी जो है वो उसके प्रिंसिपल ने उसके साथ ज़्यादती की और उसके बाद फ़रार हो गया। अब इसके ऊपर जो है वो अहले इलाका, जब ये पुलिस इस वाक़े के ऊपर कार्रवाई नहीं कर रही थी तो इसके ख़िलाफ़ जो है वो प्रिंसिपल के ख़िलाफ़ जो है वो एक एहतजाज किया गया बेतिया रोड के ऊपर और वहाँ पर जो है वो ट्रैफिक को बंद किया गया और इंसाफ के लिए वहाँ पे जो है वो एहतजाज किया गया, जिसके ऊपर पुलिस ने कार्रवाई की और उसके बाद जो है वो एफआईआर दर्ज कर ली जाती है। इस एफआईआर के अंदर क्या लिखवाया गया ये भी मैं आपके साथ जो है वो बता देता हूँ कि इसके अंदर जो है वो क्या लिखा गया। ये इसकी वालिद की मुद्दत के अंदर ये मुकदमा दर्ज हुआ जिसमें वो कहते हैं कि साहिल जो है वो एक इलेक्ट्रीशियन है, इलेक्ट्रीशियन का काम करते हैं। उसकी बेटी जो है जिसकी उम्र 16 से 17 साल वो बता रहे हैं, इन्होंने लिखवाई हुई है। बिजनेस इंटरनेशनल एकेडमी में वो जाती है और वहाँ पर कंप्यूटर कोर्स कर रही है। तो ये नहम जिस तरह से 9th-10th है इस तरह से वो उस तलीमी अदारे में मौजूद रही थी। ये एक एकेडमी है जिसका नाम जो है वो बिजनेस इंटरनेशनल एकेडमी है। वहाँ पे ये जाती थी और इसको जो है वो 5 जनवरी को 3 बजे एकेडमी बुलाया गया, जहाँ का जो प्रिंसिपल है इफ्तिखार वल्द नामलूम जो है वो एकेडमी का प्रिंसिपल है। इसने वहाँ पे बच्चियों को दूसरी बच्चियों को भेज दिया, इसकी बच्ची को जो है वहीं पे रोके रखा और उसके बाद जो है वो इसको कोल्ड ड्रिंक दी गई जिसमें नशा था शायद और उसके बाद उसको जो है वो उसकी तबीयत ख़राब हुई और इसने उसके साथ ज़्यादती की और ये सारे मामलात इस एफआईआर के अंदर लिखे हुए हैं कि मेरी दाद रसी की जाए और मुझे इंसाफ दिया जाए। ये तमाम तरह वाक़या जो है वो हो गया। एफआईआर दर्ज होगी। अब वो जो प्रिंसिपल है इफ्तिखार नामी, उसने के ज़मानत कबल अज़ वक्त जो है वो गिरफ़्तारी करवाई और उसके बाद उसने एक और एप्लीकेशन दी और उस एप्लीकेशन के अंदर जो मौक़िफ़ इख्तियार किया उसने कहा जी इसको जो इंचार्ज इन्वेस्टिगेशन है वो ये बताते हैं कि मुलज़िम ने कहा है कि ये मैंने किसी के साथ कोई ज़्यादती नहीं की है, ये मेरी बीवी है और ये मेरे साथ निकाह में है और इसके साथ जो मेरे ऊपर जो है वो इल्ज़ाम लगाया जा रहा है, मेरी बीवी को जो है वो हबस से बेजा के अंदर रखा गया है, उसके ऊपर जुल्म किया जा रहा है। उसको एक तरह से इसको मेंटली तौर पे इस तरह से तैयार किया जा रहा है कि वो इसके खिलाफ जो है वो बात करे और ये तमाम जो है वो एक झूठा प्रोपेगेंडा किया गया है। ये उसने एप्लीकेशन बाकायदा तौर पे जो है वो अदालत के अंदर पेश कर दी। अब पुलिस ने इस लड़की को जो है वो अपने पास रखा हुआ था। ज़ाहिर बात है इसके ऊपर जो है वो इल्ज़ाम था, उसका मेडिकल करवाना था और मेडिकल के बाद जो जब उसको मजिस्ट्रेट के सामने पेश करना था तो उससे पहले जो 164 का एक स्टेटमेंट होता है, बयान लिया जाता है, वो भी इससे करवाना था। तो इसने ये कहा कि मेरी बीवी को जो है वो रिहा किया जाए, उसको जो हबस बेजा के अंदर रखा गया उससे उसको जो है वो निजात दी जाए। अब ये सारा वाक़या जो है वो एक तरह से हो गया। अब एक तरफ मौक़िफ़ है कि उसके साथ मुबैना तौर पे ज़्यादती की गई है, दूसरी तरफ जो है वो
اس کا جو افتخار ہے جو کہ پرنسپل ہے وہ یہ کہتا ہے کہ یہ لڑکی میری بیوی ہے اور میری اس کے ساتھ شادی ہوئی ہے، میرا نکاح ہوا ہے، میرے نکاح کے اندر ہے، میں اس سے کس طرح سے زیادتی کر سکتا ہوں. تو یہ بھی ایک جو ہے وہ موقف پیش ہوگا. اب سب سے اہم چیز جو تھی اس کیس کے اندر وہ تھی لڑکی کی سٹیٹمنٹ کہ وہ کیا کہتی ہے کہ اس کے ساتھ جو ہے وہ کیا معاملہ پیش ہے، جس سے جب یہ تمام چیزیں اس کو عدالت میں پیش کیا گیا اور لڑکی کو جیسا آپ نے کہا کہ اس کے جو ہے وہ ریمارکس لیے جائیں، اس کا 164 کا بیان لیا جائے، تو اس کے اندر لڑکی نے جو انکشافات کیے اس سے جو ہے وہ وہاں پر موجود اس لڑکی کے والدین ہیں ان پر ایک سکتہ طاری ہو گیا اور ان کے منہ جو ہے وہ کھلے رہ گئے اور ہکا پکا رہ گئے کہ یہ کیا سلسلہ جو ہے وہ بن چکا ہے. لڑکی نے کہا جی اپنے 164 کا جو بیان ہوتا ہے اس میں کہا ہے کہ یہ جو افتخار ہیں یہ جو پرنسپل ہیں میری ان سے شادی ہوئی ہے اور یہ شادی جو ہے وہ میری لو میرج ہے. میرے والدین جو ہے وہ اس کے اوپر جب ان کو پتہ چلا تو یہ اس کے اوپر راضی نہیں تھے، یہ مجھے ان سے جو ہے وہ منع کرتے رہے، اس شادی کو ماننے کو تیار نہیں تھی، تو اس لیے انہوں نے یہ شادی جو ہے وہ کی اور پسند کی شادی یہ جو ہے وہ کی گئی ہے. اور اس نے یہ کہا کہ میرے والدین جو ہے وہ مجھے ٹارچر کرتے رہے ہیں، مجھے اس شادی سے جو ہے وہ منع کرتے رہے، لیکن یہ جو ہے میرے شوہر ہیں، انہوں نے میرے ساتھ کوئی زیادتی نہیں کی ہے اور میں ان کے نکاح میں ہوں، ہمارا ایک جو ازدواجی تعلق ہوتا ہے وہ ضرور ہے، لیکن جو زیادتی کا معاملہ ہے وہ ایک طرح سے جھوٹا ہے، اس میں کوئی سچائی نہیں ہے. اور سوشل میڈیا کا جو بیان تھا وہ بھی جو ہے وہ ایک پلاننگ سے دیا گیا. میری والدہ نے جو ہے وہ ایک من گھڑت وہ بیان رچایا اور اس کے بعد اس میں کوئی بھی سچائی نہیں ہے. اور سوشل میڈیا کے اوپر جو بیان تھا وہ بھی جھوٹا تھا، جو ایف آئی آر میرے شوہر کے اوپر کروائی گئی ہے وہ بھی جھوٹی ہے، اور مجھے جو ہے وہ میرے شوہر کے ساتھ جانے کی اجازت دی جائے، جس کے اوپر باقاعدہ طور پہ مجسٹریٹ نے اس لڑکی کو اور اس جو پرنسپل ہے اس کو جو ہے اس کے حوالے کیا اور ان کو ایک ساتھ جانے کی اجازت دی. تو یہ وہ واقعہ تھا جو کہ پچھلے 3 دن سے سوشل میڈیا کی زینت بنا ہوا تھا اور اس کے اوپر بہت ساری جو ہے وہ ویڈیوز بھی کی گئی، بہت سارے حقائق بھی بتائے گئے، لیکن اس کا جو ہے اب ایک ڈراپ سین ہو چکا ہے اور وہ لڑکی اپنے شوہر کے ساتھ افتخار کے ساتھ جو کہ اس کا پرنسپل تھا اس کے ساتھ اب وہ جا چکی ہیں. اب یہاں پر جو بات ہے وہ ہے والدین کے لیے کہ وہ اپنے بچوں کے اوپر کس طرح سے نظر رکھتے ہیں. وہ ان کے بچے اکیڈمی جا رہے ہیں تو وہ کیا کر رہے ہیں وہاں پہ، ان کی جو اٹھک بیٹھک ہے اس کی جو کہہ لیں کہ ایک کمپنی ہے وہ کون سی ہے، وہ کون سے لوگوں کے ساتھ آ رہے ہیں، جا رہے ہیں، جاتے بھی ہیں، نہیں جاتے ہیں. والدین کا یہ ایک بہت بڑی ذمہ داری ہے کہ وہ اپنے بچوں کے اوپر جو ہے وہ نظر رکھیں. اگر اس طرح سے پسند کی شادی کے اندر اس بات میں کوئی دو رائے نہیں ہے، لیکن اگر آپ کے بچے جو ہیں وہ اس طرف جا رہے ہیں تو اس سے پہلے آپ کو یہ پتہ ہونا چاہیے کہ آپ کے بچے جو ہیں وہ اپنی زندگی کے اندر کیا کر رہے ہیں، تاکہ آپ کو اس طرح کی جو شرمندگی ہے اور اس طرح کے دیگر جو معاملات ہیں اپنے پوری دنیا کے اندر جو ہے وہ ایک طرح سے جگہ ہنسائی کروائی ہے، اپنی بیٹی کو جو ہے وہ عزت کا بھی ایک طرح سے جنازہ نکالا ہے. تو اس ساری چیزوں سے بچا جا سکتا تھا اگر آپ ان کے ساتھ کس طریقے سے کوئی تعاون کر لیتے اور اپنے بچوں کو یہ خیال کر لیتے کہ وہ کیا پڑھ رہے ہیں، کہاں پہ جا رہے ہیں، کیا ان کا سلسلہ کار ہے. تو ان ساری چیزوں کے اوپر بھی نظر رکھنا والدین کی ذمہ داری ہے. یہ تمام ڈیٹیل تھی اس واقعے کے حوالے سے جو کہ آپ کے ساتھ شیئر کی. کوئی اور ویڈیو کے ساتھ اگلی دفعہ آپ کی خدمت میں حاضر ہوں گے، تب تک کے لیے اجازت دیجیے. اللہ حافظ.